स्वागत है संगवारी हो हमर एक नया व्लॉग मा। और आज के व्लॉग के शुरुआत बिहनिया ले सुबह 6 बजे करत हों। रात में संगवारी हो हमर आने वाला एल्बम सॉन्ग के पूरा एडिटिंग करे हन, पूरा एडिटिंग कंप्लीट हो गए हे। तो लगभग हमन ला सोए बर ना रात को 3 बज गए, 3 बजे सोए हन और 6 बजे उठ भी गए, लगभग 3 घंटा की नींद होए। तो अभी हमन मड़ियान देखा तो पीछे में मड़ियान के डैम आप मन ला दिखाई देवत होही, नहर हरे। तो मुखारी दतुन करे बर संगवारी उही डाहन घूमे बर आए रहे हन। मोर साथ में हवे लोकेश भाई हमार और हमार डायरेक्टर पप्पू साहू होते। देखा तो बाकी अब व्यू एकदम जबरदस्त है। बिहनिया बिहनिया का नज़ारा देखो आप मन हा, ज़्यादा अभी तो धूप खिलेच नहीं है और जबरदस्त व्यू है, मस्त हवा हवा चलत संगवारी। थोड़ा आवाज़ में भी परेशानी आत होही आप मन ला। मस्त हवा चलत ना ठंडा ठंडा बिहनिया बिहनिया ले। हमन नहर के जस्ट सामने हवन संगवारी हो, और अभी इतना जबरदस्त ठंडा ठंडा हवा चलत हे, जो लहर से जो आथे ना, वो हा एसी कूलर फेल लगथे एकदम। आवाज भी आत होही अगर हवा चलत होही अगर आप मन ला। तो अभी हमन जावत हन समय भैया के यहाँ, अभी एडिटिंग वगैरह कंप्लीट करके, सुबह वो भी 6 बजे उठे बेचारा हा। तो देखथन चाय वगैरह पीथन, ओकर बाद में जाबन संगवारी हो हमर गाँव नांगर खोरा, वहाँ हमर हीरोइन हावे हे एल्बम सॉन्ग के, जेन हा रायपुर जाही तो ओला रायपुर बस बैठाना भी है चिचोला से। और कैसन कैसन जाना होही आप मन ला पूरा दिखाहूँ मैं हा। ठीक है, हालत खराब हो गए हे, सर दर्द करत हे एकदम। तो ये पहुँच गए संगवारी हो हमन हमर समय भैया के घर में। रात को कैसे सुते रहेन बताओ, एक बार ऐसे सीढ़ी बल चढ़े रहेन, सीढ़ी नहीं रहिस ओ टाइम, एक बार ऐसे कूद कूदा के ऐसे चढ़े रहेन और छत में सोए रहेन हमन। एला सुबह लगा है उतरे बर। लल्ला, ये है कुशान ऑफिशियल यूट्यूब चैनल, एकरे नाम में हवे हमर चैनल है, बताओ भैया के। शूटिंग करे तुम गाना लगा। हाँ। अपन चैनल, मोहम्मद का, हमारे चैनल। ये दे पूरा सेटअप हवे संगवारी, इही पूरा रात भर बैठ के एडिटिंग चले हे। वाह। ये समय भैया हमार, तो भैया पूरा चाय वाय पी then हमन हा। अरे दे समय भैया मस्त पियइस हे, हमार पूरा कंप्लीट तो हो गए। रात भर जगवारी करन के बजे जागन बता दूंगा। 3 घंटा सो गए, 3-4 घंटा सो गए। एक ठन ऑफर देथों, सागर एक ठन गाना करही अभी। हाँ। और देखो भैया मोर बर गाना भी रखे हवे, देख अतिक मया दुलार मिलत हे संगवारी हो, तो आप मन मस्त हमर चैनल ला सब्सक्राइब कर ले रहो। भैया के चैनल है संगवारी हो कुशांत ऑफिशियल, अगर नहीं जानत हो तो एक बार यूट्यूब पे सर्च मारो और मैं मेंशन भी कर दूं जस्ट सामने में कुशांत ऑफिशियल, है नी? वीडियो देखे मिली, कॉमेडी वीडियो, डांस वगैरह सब, लाइव सब पूरा टोटल मिलही। सपोर्ट बना रहे। और वो देख कुशांत भाऊ कहाँ गया? अभी तीज करी थी। हाँ, ये है कुशांत भाऊ, देखो हमारा नन्ना मुन्ना राही। तो चलो चलथन संगवारी। तो पहुँच गए हमारे घर भैया, और टाइम कतिक बज गए? ओ, 9:30 बज गए। तो मेकअप तैयारी चलत है, जाए के तैयारी हो गई पूरा? जाए के तैयारी हो गई, अब खाना खाबो, भूख लगत अब्बड़। खाना पीना खाबो खाते, चलो भाभी निकालत हे का। अभी रायपुर जाए बर तैयार हो गए हे हमर सुशांत ठाकुर जी। अरे भारी जबरदस्त एक्टिंग करे जी, भारी जबरदस्त एक्टिंग गाना में। बस कर पगले, अब रुलाएगा क्या? पहला एल्बम सॉन्ग हरे, लेकिन लगे नहीं है कि एकर पहला एल्बम सॉन्ग है। आप मन देखो संगवारी हो हरक म्यूजिक में हमर गाना ह आही, और शायद में अगर ये वीडियो का आत ले आ भी जे रही, पता नहीं कब एकर मोर व्लॉग अपलोड होई थे, पर जबरदस्त एक्टिंग करे हमर हरक म्यूजिक चैनल में ही। तो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करू, और एल देख ले रहो, बने चिन्ह ले रहो। अभी कैसे दिखत हे, वो गाना में का मस्त सुंदरी बने रहिस हे। असली औकात है। वहाँ खुश होके देखा था। वो खुश होके नान चुने दे, शर्मा आ गया है। पूरा निकलत हन संगवारी हो हमन ह। मोला दौड़वासी लगत हे। ए फालतू ओवर एक्टिंग करत हे पूरा, अभी तक ना कैरेक्टर में घुसे छाबे हे। ये हमार गाड़ी, चलो चलथन अब सीधा चिचोला मिलबोन जाके। तो हमन पहुंच गए हैं चिचोला में, और चिचोला के ना जस्ट ओवरब्रिज चालू होथे वो वाले हिस्सा रहा, सामने में बस स्टॉप है, वो जगह बड़े वाले बस रुके नहीं। और ये हमार एकरो व्लॉग शुरू हो गए, बता तोरो व्लॉग शुरू कर ले, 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 ले कर ना। हाँ, हाँ, ले ना, ले ना, बना। ये ए डहान ले ही बड़का वाले बस। इंतजार करे बर लगही, कतिक टाइम लगही एकर कोई अंदाजा नहीं है। 5 मिनट भी लग सकथे, 10 मिनट भी लग सकथे, 15 मिनट भी लग सकथे, 1 घंटा, 1.5 घंटा। बताहूँ ना, अपना व्लॉग में बने रहू। और वो दे, ओकरो व्लॉग शुरू हो गए संगवारी हो। तो बने रहू आगे, बस में भी दिखाऊँ का का होही और आगे पहुँच के भी बताऊँ। हाँ, अइसन टाइप के व्लॉगर। ए संगवारी, बस आई गे गा। हाँ, हाँ। चल बस आगे भैया, एकदम जल्दी आगे जी, 5-10 मिनट में। रायपुर, हाँ, रोकी ना। हर दे नहीं चपका दी, चपक दी। चल जा। रायपुर भैया, रायपुर। बाय बाय। बड़ जल्दी मिल गए। भाई, बड़ जल्दी मिल गए, मैं सोचे नहीं रहा जल्दी मिल जाएगी। 5 मिनट, 5 मिनट भी खड़े नहीं हुए संगवारी, सिर्फ 2-3 मिनट में ही मिल गए। चल अब चलथन ना, गन्ना वन्ना रस पीथन ना, नगा। 1 million zillion jillion billion quintillion times later. कतिक रुपये किलो हे एमा? 20 रुपये। अउ उसने वाले हे? 10 रुपये। उसने वाले 10 रुपये पाव और ये हे 20 रुपये किलो। हाँ। के रुपये देना हे माँ? 20 रुपये। कौन गाँव के हरस दादा? माहरू टोला। माहरू टोला। तो घर के कांदा हरे का? हाँ। वीडियो बनाते। हाँ। माहरू टोला के मन हमर वीडियो देखही ते मन कही ना, हमर गाँव के बाबा के वीडियो आहे कि। 1 million zillion jillion billion quintillion times later. कैसे दिखाते हैं? चू, चू, झऊ नोनी, झऊ। तो अभी हमन मन ला ये जतिक धान दिखत हे, तेला ओसाना हे। ये छोटे से पंखा में, ये छोटे से पंखा में। अउ मैं अभी सो के उठे हूँ जस्ट। जानत हो, 3 बजे तक जगे हन, ते एकर पूरा नींद पूरा नहीं होए हे। ए बाबू, एती देख। चू। ले हाजी कही दे। वहाँ तो हाथी पाला दे। अरे, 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 अरे। कैमरा में अटैक करत हे यहाँ। तो अभी लगभग शाम के 6 बज गे हे, टुरी आघू गाँव माथे घोचना भकली। ले माँ, सुबह से करत हते, पूरा शाम हो गया, वहाँ दी स्माइल ये। आज आँखें काला मत दिखा। त भूत बने बैठे त मैं क्या करूँ? धनकुट्टी में कुटाए बर जाना है। हाँ, दे धन बाबू मन खुश हो गए। एक मिनट दिखात ना, अपन ले धन देखो। ले चिल्ला दे। ओ, ऊपर जाथे कैमरा देखे बर। चल, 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 चल। चल, जाना है जी, टाइम हो जाही। एक बोरी लाए रहेन संगवारी हो एमे हमन ह, और चावल कितना सारा बने, बस ये दे 30%, है नी। और ए डहान हवे कोढ़ा, आप मन थोड़ा दिखात हूँ, ये दे। एहू में रथे ना कनकी, एकरे पिसान पिसाथे, मस्त लगथे, मस्त लगथे। ये पूरा भूत बंगला जैसे देखो मशीन, अब कंटिन्यू चलथे ना, तो पूरा भूत जैसे बनना छे। चली, चल अब माँ पूरा बाहर तो हरत हे, तो हम चलथन घर। बगैर नहाए ना, ये धान कुटाई के चक्कर में ज़्यादा हरे, नहीं तो अभी तक मैं नहा डाल रहते हूँ। दोपहर में नहाऊँ सोचे रहे हूँ, पर मम्मी मना कर दिस, नहाए नहीं रहे हूँ। अब नहाए बर जात हूँ संगवारी हो। हाय, पूरा दिन भर ऐसे ही निकल के बताओ, एकदम अजीब से लगत हे बगैर नहाए। गर्मी के मौसम वैसने हवे हे। तो चलो संगवारी हो, ये वाले व्लॉग ला यहीं पे खत्म करत हूँ। बाकी आज के व्लॉग आप मन ला कैसे लगिस मोर कमेंट करके जरूर बताओ, और अच्छा लगिस होही तो वीडियो ला एक लाइक कर देना। चैनल में नया हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लेना। मिलथन संगवारी हो कल के नया व्लॉग में, तब तक ले संगवारी हो जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो परदेसी मैना जुल्म होगे का दिल के बन मा, दिल के बन मा मैं तोला बैठाए हवँ मन मिला के, मन मिला के दगा देबे का।